तो साथियों नमस्कार, आज हमन आ हन सीताफल खाए बर। अउ ए मोर साथे खुमान, अउ ए जो पेड़ हे, अउ अभी हम ए पेड़ में एक ठन सीताफल देखे हन जो पेड़ में पके हुए हे, ना कोई दवाई उपयोग होए, ना तो कोई केमिकल उपयोग होए, बिल्कुल शुद्ध। लेकिन वो थोड़ा काफी ऊपर हे, अउ खुमान अभी दिमाग लगातेच हे कि ओला तोड़ना कैसे हे, अउ दिमाग मोरो चलत हे। एक ठन आइडिया अइसे कि ओकर बीच में चढ़ के तोड़ लेथन करके, लेकिन बहुत भारी हे। तो अभी देख सकते हो, ये से डायरेक्ट अपन तरकीब हे कि सीधा ऊपर चढ़े वाला। तो चलिए बैक कैमरा से एक बार और दिखाता हूँ आप ला। देख सकत हो, एमे चांटा हे, बड़े बड़े चांटा, लाल लाल दिखत हे, पैर में घलो आत हे, पैर में भी चांटा बहुत ज्यादा हे। अभी चांटा यानी कि एक तरह से ओखर रखवाली करत हे सीताफल के, कि अगर सीताफल चाहिए तो ये चांटा के पहले सामना करे पड़ही। इन दू चार ठन चांटा ल चबाए लगही अपन आप ला, तब जाके वो सीताफल ला खा सकत हो। अउ अगर ओला जैसे आमा ल गिराथन ना लाठी में या कुछ भी चीज में, तो गिर जथे, लेकिन एला गिराबो त छरिया जही। अउ कहाँ पास हे यार? ये वाले डालने का। अच्छा, हाँ। ये देख सकत हो, वो फट गए पूरा हुआ। ये हाँ यार, है ना, फट गया ना? हाँ, हाँ। वो यानी कि पक गया, ओला पकाए के जरूरत नहीं है, बस तोड़ और जगह में सीधा ओला खा, बस ओकरे है। लेकिन अतना है, तोड़ के दे बोला कुछ भी करके, और तोड़ के ही बना है। एक सेकंड। ऊपर वाले डाल रहा हूँ। चल, चल दे मोला, ये वाला डाल मैं पकड़ा था। ज्यादा दूर नहीं, 4-5 फीट होही यहाँ से दूरी का। ज्यादा करबो तो यहाँ फलक भी साला। ये डारा। अच्छा, एक काम कर। मैं झुकाऊं का? हाँ, ले तो जोर से खींच और ऊपर वाला ना मैं पकड़ा हूँ टप से। हाँ, चल। ये, अरे यार, ये दे। सीताफल तो नहीं, पत्ता आ गए। एक बार और चल, वन, रुक, रुक, एक, वन, टू, थ्री। वो में ना, देख, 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 कुछ न कुछ करके तोड़ना छे भाई। स्पेशल है यार, एकदम नेचुरली। एला कुछ भी करके तोड़ना है। रुक जा, मैं अपन हिसाब से कोशिश करता ना, ओके? पेड़ के नुकसान भी मत होए। के फीट बच गए? 2 फीट है ना? नहीं, नहीं। गिर गए। लगा, लगा। नहीं पके का है। आँखी है, उघर गए मगर। चल। एखर आँखी तो उघर के लिए, हमरे आँखी है। स्टॉप। देख, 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 कुछ भी करके गिरा चार भाई। पकड़ाते हैं आप। ये है 2025, ए साल के पहली सीताफल होई, जेला अभी खाए नहीं हन, खाने वाला हन। पिछले साल हुआ रहन का? अरे, ये बेल भी पाकल है रे। कांटा भी है। ये देख सकत हो, सुंदर सुंदर बेर, बेल की कायते जो भी है, कमेंट करके बताहू। ऊपर में बहुत सारा आप लोग देखे ला मिल जाही। ये तरफ भी है, ये देख सकत हो। ये तरफ भी है। माने बेल की काटे की का चीज है? बेल पके के बाद खाथे पीला वाला, बढ़िया एक ही जगह में। तभी संगवारी हो फिलहाल तो तभी तोड़ नहीं पाथन, दिक्कत जात हे। और इति जो सीताफल के जो बॉडीगार्ड है, ये देख सकत हो, ये मन ह पूरा एकर रक्षा करे बर पूरे भिड़े हुए हैं। ये दे। देखो, कैसे दिखत हे? जलेबी तरफ दिखत ना, जलेबी टाइप से। चुरु चुरु से चाशनी डुबा के ला खा ले जैसे लगत हे, कलर कर दे तगड़ा। दही मुच्छी थी। देखो, आँखी उखी दिखत पूरा का। आ तो गोलू, आ तो, आ तो, आ तो, आ तो। आ ना, ना। ये तो चांटी नहीं है, चांटी? देखा, देख बे। आँखी में देखबे। अबे रुक ना, एक आठन। हाँ, हाँ, करिया, करिया। रुक, रुक, अब देखबे। हाँ, हाँ। काला, काला दिखत हे। ये दे? साले मन एकदम जल्दीबाजी हो गए हे। काला, काला दिखत गा। है ना? हाँ, हाँ। ये देख। बड़ा काला का। क्या मिल गया? ये पूरा रखवारी, एक यानी कि काला कलर के चांटी रिहिसे, ये बड़े वाला, ये हा ऊपर तरफ चढ़ के ना सीताफल खाए के प्लानिंग रिहिस होही। लेकिन देख कैसे ला अटैक करके ला खतम कर दिस ला। टूट गया का? ये आधा है। अरे, कचरा हो गए हे। खोदा पहाड़ निकला चूहिया वाला काम हो गया। देख सकत हो दोस्त, यहाँ पास तोड़ाई तो हो गए हे, टूट गए, लेकिन टूटे के बाद आधा तो नहीं है। पहले से कौन खा दे हे। चलो अभी आगू डहन देखथन, काबर सीताफल के पेड़ पूरा कटाई हो गए बहुत सारा, लेकिन ये दे, ए मेर हे, तो ओ मेर हे, तो ओ मेर हे, अउ बच गया छोटे से। देख, गोलू कैसे खराब है। वो देख सकत हव, अभी शुरुआत है, अभी कई ठन अभी पके नहीं है, छोटे छोटे फल है, लेकिन गोलू वो दे फटे वाला ऊपर में वहाँ दे, छोटे हैं मगर साइज में। और दू ठन, एक ठन ऊपर। ये वाला। एक ठन ये ऊपर हो दे। अरे हाँ यार, हाँ, हाँ, वाह। अरे वाह, अरे वाह। मजा आ गया। आज तो ये देख तो कैसे। पार्टी हो जाई पूरा। ओम रखा। ओम चांटी है। जोन भी तोन भी है, लेकिन एदे वाला तो है खाए के लिए। ये है ओखर जस्ट साइड वाला भी है ना? मतलब दोनों को एक ठन हो जाही। वहाँ दे रे, बड़े बड़े रे। वहाँ दे पेड़ में। वहाँ दे। ओमे अउ पके हे। चल फटाफट करथन, रात हो जाही तहाँ फिर दिक्कत है। फिर जल्दी आना चाहिए। अबे छी छी मत देखना रे, तहाँ करिया थे वहाँ। पक गए थे छी सीधा डायरेक्ट, मतलब जे दिखत हे। तो समझ नहीं आया ना, कई ठन इसमें। वैसे किथे भाई, मतलब जैसे कि अगर बार बार छीबे किथे ना, ऐसे मतलब रात पके कि नहीं पके, पके कि नहीं पके करके, ओकर बाद वो करिया रथे किथे। अब वो कैसे टाइप से करिया थे, का है तब नहीं पता। पकड़। है का? वो इसने है साला है। ये चांटी, चांटी, चांटी है। अबे। भाई, देख, ज्यादा पके है ओखर से। ज्यादा पके लगत है ओखर से। वो कितना पान है? ये स्पेशल है। स्पेशल तो मोटा ध्यान आता है, स्पेशल है तो। ते काबर खाता? और फोड़ के देखबो ना, वो स्पेशल है। ये तार है, ये तार में करंट थोड़े है रे। रास्ता पड़े है। नहीं है वो। देख, बहुत आदमी खा खा के आए हैं। अब आगे का खाए बारे में? ये धर तो गोलू। है का? स्पेशल पखिया। नहीं, अच्छा, आंखें उठे तो धर ले, पकोत बनी। ये तरफ भी है छीता, लेकिन अभी साइज छोटे हैं। अरे वाह, झोला लाते हैं रे। कैसे बताए नहीं, जे मोह लाई तो एक आठन। तो उधर ही हाथ के रे। अच्छा, पिछले बार वाला, पिछले साल लाए रहे हैं। पके हैं, ऐसे लगते हैं का आठन। चल, मैं डिग्गी में ला लूँ दू चार ठन। अरे, कोई मिल नहीं, कैसे करके? देखे भी सांप उप भी डर लगथे दादा। नहीं खुसरे सांप। नहीं खुसरे, फंस के ऐसे मर जाही, देख ना, कमती घना है। निकल नहीं सके हाथ से। अतना ही के भी चलही 15-20 दिन अभी, है ना? एक एक झरती नहीं हुआ। चल। ये तो शक्कर ले ज्यादा मीठा लगत साले हैं। शक्कर के नुकसान है, शक्कर खाबे त कई ठन बीमारी, शुगर उगर होथे, लेकिन ये जो शक्कर हे, ये प्राकृतिक, नेचुरल वाला हे। सीताफल के बहुत सारा फायदा भी हे, है ना? नेट में देख लेथे सर्च करके। जीते जी खा लेथन रे भाई इसने। शुगर वाला मन खाथे कि नहीं खाय ला? जो शुगर के बीमारी हे मान चल। का पता, जेन ला ज्यादा चाय पिए के आदत होही ना, तेन खा होही मीठा वाला। नहीं गा, शुगर की प्रॉब्लम हे, तो ये वैसन शक्कर नो हे, और जो केमिकल वाला। अरे, छीताफल काट दिस यार, ओदे। मेरे से बहुत भरे हो। तो खाद बनथे कि नहीं बने, कि होगा मिठाई ला? ये तो नेचुरली इहा वाला हरे ना, मतलब ज्यादा इहा नहीं है। अतका झन देखत वीडियो तो कोई न कोई बताही कमेंट में, खाद बनथे कि नहीं बनथे ना। दो चांटी गुजर के खा है। ये एक नंबर हवे पगला है रे। है ना? हाँ। कलर एकदम वाइट। ये धान डोली का एदे पेड़ में वो खोदथन काटन, पक्का मिलही काटन काटन। एक आध ठन तो होही। यही तो पक गए, इसके लगत मोला। ये है। कते हैं? वो जो बड़े वाले हैं, इसी टाइप के लगत हे। सीताफल बहुत ही पगला है पर, है ना? बहुत है। अभी शुरुआत है, अभी ज्यादा समय नहीं हुए है। अच्छा, ये वाला बड़े केस का? ये दे वाला बड़े ही दे। हाँ, हाँ, ये, हाँ। ये वाला? हाँ। क्या पता, देखने के बाद समझ आँखी उघरे तोड़े के लिखे वाला लेगे बर तो है। नहीं पकी हुई तभो ल तोड़ ओला। पकी हुई तभो ल तोड़। तभो ल तोड़ ओला। अक्सर ना, ये छीता पेड़ के ना, इसने दे, मतलब जैसे पेड़ दे, तो नीचे में बैठ ले, अंदर में खुसर के और ऊपर देख, तब लुकाए वाला मन दिख जाथे। एक ठन रहिथे ते। नहीं मिलही का पक्का वाला, ये वाला में हर पेड़ मिलत रहिस, एक आध ठन, आठ ठन। ये वाला में नहीं मिलही का? चघत ऊपर में साला। वही देख, नहीं तो ऑप्शन भी बहुत सारा। मैं ओदे पेड़ देख के आथन गोलू। तें ऊपर चघ जेबे? अच्छा, मोटा है ना पेड़ है? हाँ, चघ जा देख के। नुकसान बस मत हो भाई, छोटे से डारा भी मत फल के ना। एक तो ऐसे ही छीता पेड़ नहीं है, जो भी है कीमती है। नहीं, वही तो। लापरवाही से बस नहीं, मस्त खाना है ताकि हर साल काम दे है, जब तक है तब तक। देख, पक गए रे। पक गए का? दे मोटन खाहूँ ला। टाइट, टाइट है वो। ऐसे का? वो एक दिन लगी हो कर। देखा। तें मत खाए कर तो नहीं सहे ज्यादा। मैं काहे तो सर्दी से भी ठंडा चीज है, जल्दी सहे नहीं का? मोला नहीं। हाँ, मोर ठंडा अच्छा साथ है, गर्मी मन ना, मोला तो मुँह में पिंपल उम्पल जल्दी हो जाथे। मोर अतना तो कोई नहीं सहे। वाह, छीता फल खाए के चक्कर है, मोर संग कोई नहीं सहे का हाथ। नहीं, मोला एक्चुअल में ना ठंडा चीज ज्यादा साथ है का, तेकर ती मोला ज्यादा देवे ज्यादा खाए बर मिलत जाही ता। एदे पेड़ ल देख के आथों मैं, एक आध ठन मिले मुलाए। हमार गांव में छीता पेड़ यानी कि फेमस रहिसे, लेकिन वही है, धीरे धीरे सब वही एदे वाला नीचे में पड़े है। ले मैं पको देथों, आहूँ का दिन ता पक जे रही एक दो दिन में। नहीं, नहीं, लेके जाथों। बढ़िया है। तो धीरे धीरे का है, सब परिवार मन बढ़त गिसे, धीरे धीरे जमीन कम होत गिसे, तो पेड़ मन ला काट काट के ये देख सकत हस, ये पूरा यानी कि हमर जानती में पूरा सीताफल अउ जाम, जेला हमन बिही किथन, पूरा बगीचा है पूरा। तो पूरा धीरे धीरे कट कट के, कट कट के देखो, ए तरफ तो धान बोआ है, ये दे देख सकत हो, ये दे, ये मेरा हर है। अहू में राहेर बोआ हे, जबकि पूरा एक आम पेड़ अउ बिही अउ सीताफल, यानी कि तीनों के मेन बगीचा हे। पूरा दूर दूर तक, और जो रेड कलर के दिखत ना कलार नदी हे, पूरा बगीचा हे पूरा, लेकिन देख पूरा कट गे हे, लगभग 99% कट गे हे, एक आध परसेंट मेड़ वेड़ के जो हे वो बचे बचे हे, ठीक है। अउ एदे बगीचा के सामने में एक ठन अउ बगीचा हवे, जहाँ थोड़ा से बचे बहुत सारे सीता पेड़ हे वहाँ। एक आध दिन जाहूँ ना तो वीडियो में दिखाए के कोशिश करहूँ। फिलहाल देखथन एदे में एक आध मिल जाए तो। एदे वाला बढ़िया लगा, थोड़ा से आँखी उभरे से। ये अंदर में छिपे हे। ये भाई साहब, बड़े फोकला वाला, इसने मन ज़्यादा मीठा रहिथे। ये वाला देख। तोड़ लेता हूँ ला। ये ठीक है, हालांकि पके तो नहीं है, लेकिन एकर हालत देख के समझ में आत हे कि 1 से 2 दिन के अंदर में पक जाही। तेला अपन जेब में पकड़ लेथन। सॉरी, वाला माइक है, माइक टूट जाही। ये वाला जेब में पकड़ लेथन। वैसे मोर जेब में 8-10 ठन सीताफल आराम से आ जाही, दिक्कत नहीं है। अभी तो शुरुआत होए हे। वैसे ऊपर में वो सीताफल दिखत हे, लेकिन टाइम है, ज़्यादा आँखी उखी अभी उघरे नहीं है। खैर, देखथन, गोलू ल के ठन मिले, वहाँ देख कैसे तोरत हे दबा के। के ठन पास ते? बगीचा वाला मन नहीं, अउ नहीं का वो भैया मन ह? वो, मतलब वो बगीचा वाला इलाज खैर, एखर तो कोई रखवारे नहीं है। मंगबो एक आध दिन, अच्छा, पिछले साल दिस नहीं, खाओ जितना खाना है उतना, ऐसे करके। मिलहीच कहाँ रहे यार? नहीं, मिलही गा, लेकिन अभी शुरुआत होए ना एदे। तो चलिए साथियों, अभी शाम के बेरा होवत हे और बस सूरज महाराज ढलने वाला है। तो ये तरफ अपन ओकर झोला भी अभी पूरा नहीं भरे, आधा होए हे। और फिर से कुछ नया ब्लॉग में मिलबो। तो अभी के लिए जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। खाए नहीं है, आराम से बोला थे।